बिस्तर बांध के चाल पड़्या, जब याद हाजरी आई, मेरे फिक्र में मेरी बहू ने रोटी भी ना खाई। दो दिन रह गए छुट्टी के, मेरा घी पीपी में घाल्या, छोटे भाई ने ठाया बिस्तर, मेरे आगे आगे चाल्या, दरवाजे में खड़े पिताजी उनकी कान्या चाल्या, कुएं पे मेरी बहू फेट गई, सांस सबर का घाल्या। हालात देख के न्यू बोले, हमने चाहती नहीं कमाई, अर मेरी फिक्र में मेरी बहू ने रोटी भी ना खाई। बिस्तर बांध के चाल पड़्या, जब याद हाजरी आई, मेरे फिक्र में मेरी बहू ने रोटी भी ना खाई। टेशन ऊपर पहुंच गया, सुसराड़ पड़े थी जड़ में, क्लासरूम में धरा बिस्तरा, पहुंचा बीच बगड़ में, छोटी साली न्यू बोली जणु कोयल बोले झड़ में, आ जीजा तू बैठ पलंग पे, मैं बैठूं तेरी जड़ में। घणे दिना में आया जीजा, के भूल गया था या राही, अर मेरे फिक्र में मेरी बहू ने रोटी भी ना खाई। बिस्तर बांध के चाल पड़्या, जब याद हाजरी आई, मेरे फिक्र में मेरी बहू ने रोटी भी ना खाई। जब रोटियां का टेम होया, आई बुलावण साली, आलू टमाटर घी बूरे की ठाडी भर दी थाली, धोरे बैठ जिमावण लागी तिरछे घूंघट आली, मुंह बटवा सा गोल गोल था, होठां पर थी लाली। उस गोरी के संग में छोरो साबत रात बिताई, अर मेरे फिक्र में मेरी बहू ने रोटी भी ना खाई। बिस्तर बांध के चाल पड़्या, जब याद हाजरी आई, मेरे फिक्र में मेरी बहू ने रोटी भी ना खाई। जब चालण का टेम होया, वा बोली साली आण, तुम तो जीजा चाल पड़े, म्हारी रोती छोड़ी बाण, जाणा पड़े जरूरी हमने, म्हारा करड़ा सै लदाण, जै नहीं आता यकीन तेरे तै, चाल गेल पाट जा जाण। मेहर सिंह पहुंच गया पलटन में, जाते ड्यूटी लाई, मेरे फिक्र में मेरी बहू ने रोटी भी ना खाई। बिस्तर बांध के चाल पड़्या, जब याद हाजरी आई। तो श्रोताओ, हमने यह आपके सामने कविता चौधरी जाट मेहर सिंह की फुटकड़ बातों में से आपके सामने पेश करी है। हमने उनकी बहुत सी फुटकड़ बातें आपके सामने पेश करी हैं और आपने उन कविताओं को बहुत सारा प्यार दिया है। कवि चौधरी जाट मेहर सिंह एक हमारे ऐसे महान कवि हुए हैं जिन्होंने बिल्कुल साधारण शब्दों में अपनी कविताओं की रचना करी है। तो श्रोताओ, हरियाणवी रागनी प्रेमी व हरियाणवी संस्कृति प्रेमी, आप इस चैनल को बढ़ावा दें और सभी कवियों की कविताएं आप इस चैनल पर बारी बारी सुनते रहेंगे। हम प्रयास कर रहे हैं कि सभी कवियों द्वारा रचित इतिहास व उनकी फुटकड़ बातें आपको इस चैनल के माध्यम से, कविताओं के माध्यम से सुनाई जाएं और आपका मनोरंजन कराया जाए, क्योंकि आजकल अश्लील लिखने वाले, अश्लील गाने समाज में प्रचंड तौर पर फैले हुए हैं। हम चाहते हैं कि पुरानी बातों को भी दोहराया जाए, जिन्होंने दादा लख्मीचंद द्वारा रचित, दादा मांगेराम द्वारा रचित, धनपत सिंह, बाजे भगत, जाट मेहर सिंह, दयाचंद मायना व अन्य कवियों की कविताएं भी आपके सामने आ सकें, क्योंकि बहुत से ऐसे कवि हुए हैं जिनकी कविताएं सिर्फ छुप कर रह गई हैं, उनकी पब्लिक नहीं हो पाई। तो हम बारी बारी ढूंढ ढूंढ कर ऐसी ऐसी कविताएं आपके सामने लेकर आते रहेंगे कि जिनसे आपको परिचित करा जाए, जिन कविताओं के बारे में आपको पता नहीं है वो आपके सामने लेकर आई जाएं। तो आशा करते हैं आपको हमारे चैनल से भरपूर कविताएं सुनने को मिल रही होंगी और आप भी हमें भरपूर प्यार दे रहे हैं। आप सभी श्रोताओं का हमारे चैनल से जुड़ने के लिए तहे दिल से धन्यवाद करते हैं। धन्यवाद श्रोताओं, राम राम।